ज्वजलपा, जि डाक्टर खगेश्वर गेलाल, वरिष्ठ स्वास्थ्य प्रशासक, स्वास्थ्य ज्याकू यलया स्वास्थ्यकर्मी। म्हिगः कोभिड-19 या नियन्त्रण, रोकथाम व उपचारया लागि प्रत्यक्ष रूपं खतय् जूगु खः। उमिसं थःगु जीवनय् प्रवाह मयासें खतय् जुयादीगु खः। व हे कथं इपिं भचा जोखिम समूहलय् लाःगु व वय्कःपिन्सं मेपिं बिरामीतय्त नं उपचार यायेमाःगु कारणं यानाः न्हापांगु पक्तिइ राज्यं प्राथमिकता बियाः स्वास्थ्यकर्मीयात तःगु खः। वया नापं मेमेगु सह व्यवस्थापनय् खतय् जूपिं स्वास्थ्यकर्मी, महिला स्वयंसेविका, सह वाहन व एम्बुलेन्स चालक वय्कःपिन्त नं प्राथमिकता व लिपांगु इलय् जिमिसं कैदीबन्दी व वृद्धाश्रमयात नं जिमिसं लक्षित यानागु खः। उकिया लागि जिं सरकारयात अपालं सुभाय् देछानाच्वना। थ्व सही निर्णय खः व बुलुं सामान्य समूह नं वनी व सकसिनं पक्का नं कोभिड विरुद्धया खोप प्राप्त यायेगु जुइ। नेपाल सरकारया कुतलं झीसं याकनं हे दक्षिण पूर्वी एसियाय् झीसं निगूगु ल्याखय् खोप प्राप्त यानागु दु। थ्व ह्वःयात छं तसकं हे बांलाःगु उपयोग यानादिसँ। गनं थुकिं लिच्वः लाकी ला धइगु थीथी मिडियाय् वःगु हल्लाया ल्यूने मवंसे थ्व खोप लगे यायेगु ज्याय् वय्कःपिं सहभागी जुइमाः धइगु जिं स्वास्थ्य कार्यालयपाखें व जिगु व्यक्तिगतपाखें नं छिकपिन्त दुनुगलंनिसें इनाप याये। सुभाय्। अनुरोध गर्छु। धन्यवाद।